सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा में कांग्रेस कहलका कि राहुल गांधी के बोलल देवल जाय त ओने भाजपा कहलक राहुल गांधी पहिले मांगथन माफी। केरल के कोलम जिला में काफिला रोक के राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू लइकन के बीच बांटलन चॉकलेट। शिक्षक अभ्यर्थी पटना में कैलन प्रदर्शन। आंधी आउ ओला से राज्य के कैकन जिला में फसल के होयल हे भारी नुकसान। विदेश में रहे वाला बिहारी सभे के वीडियो कॉलिंग करके कैल जाए जाति गणना। हिमाचल प्रदेश में दारू के बिक्री पर लगावल गेल गो कर। बिहार के मंत्री इजराइल मंसूरी के हटावे लेल विपक्ष कैलक सदन से वॉकआउट। मुजफ्फरपुर में राजधानी एक्सप्रेस से 3.5 करोड़ के सोना आउ अफीम पुलिस कैलक जब्त। रूसी राष्ट्रपति पुतिन से मिलतन चीनी राष्ट्रपति जिनपिंग, दोनों के मुलाकात पर दुनिया के हे नजर। स्कॉटलैंड में एगो महिला के 48 बच्छर बाद भेटायल ओकर बेटा के अवशेष। फ्रांस में सेवानिवृत्ति के आयु बढ़ावल जाए। शुक्र ग्रह पर पहिल बेर भेटायल सक्रिय ज्वालामुखी। जनता दरबार में गया जी के डीएम डॉक्टर त्यागराजन 400 फरियादी के फरियाद सुनलन। विश्व शांति महोत्सव के दूसरा दिन अलगे अलगे राज्य से जुटलन अलगे अलगे धर्म के धर्मगुरु। एकर उद्घाटन पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी कैलका। गया संग्रहालय में सदगति नाटक के कैल गेल मंचन। और अब कुछ खेल के समाचार। पहिलका वनडे में भारत ऑस्ट्रेलिया के 5 विकेट से हरा देलक। वानखेड़े स्टेडियम मुंबई में भारत के 11 बच्छर बाद जीत भेटायल हे। तरंग प्रतियोगिता में पटना के टीम जीतल 4 गो स्वर्ण। ऑस्ट्रेलियाई क्रिकेट टीम के पूर्व कप्तान पेन लेलन संन्यास। चल चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।